विजय कुमार सिंह, ग्राम परसोहर। जहिया से गइलू फोन कहलू न रहने, नहीं बतावे लुका बापर सहने। जहिया से गइलू फोन कहलू न रहने, नहीं बतावे लुका बापर सहने। लागे तू बाड़ू दर्द में जानू, खुल के बतावा का बतिया बा। लागे तू बाड़ू दर्द में जे जानू, खुल के बतावो का बतिया बा। बतिया बा होलिया में खाड़ कोइले खटिया बा, दीदी के देवर नव छोटिया बा। अरे होलिया में खाड़ कोइले खटिया बा, दीदी के देवर नव छोटिया बा। डीजे विजय कुमार सिंह, पुलिस चौकी कुंदवार, सिंगरौली जिला। तुहरा बिना जान हम मरतानी, उही जा तू मजा में बारो। गइलू यही खातिर जी जाके घरवा, कहे के झूठ बोलतारो। बोला न जान तू ऐसन हो, लागे जहर के जैसन हो। ओने तोहार निके डीजे विजय कुमार सिंह, इन्हें फाटत मोर छतिया बा। होलिया में खाड़ कोइले खटिया बा, दीदी के देवर नव छोटिया बा। अरे होलिया में खाड़ कोइले खटिया बा, दीदी के देवर नव छोटिया बा। नव छोटिया बा। संगे में हमारा तू खिललू आ खइलू, 4 दिन में भूलैलू। का जाने कैसन उजाड़े पियलस। डीजे विजय कुमार सिंह, ग्राम परसोहर। केहू से जोड़ब ना, अंकुश राजा के छोड़ब ना। बारू फिदा बोस रजनी पताही, मरलस कमन तोर मतिया बा। होलिया में खाड़ कोइले खटिया बा, दीदी के देवर नव छोटिया बा। अरे होलिया में खाड़ कोइले खटिया बा, दीदी के देवर नव छोटिया बा। डीजे विजय कुमार सिंह, ग्राम परसोहर। मोबाइल नंबर 63 04 28 77 04।